सत मत छोड़ी सूरवार, सत छोड़्या पत जाए। सत की बांधी लक्ष्मी, थन फेर मिलेली आय। सतवादी एक बार राजा उदयादीप हुया। राजा उदयादीप के कोई आस औलाद नहीं ही। और माँ जगदम्बा एक विचार कर्यो के राजा रे कोई आस औलाद नहीं है और आपणो प्रेम भक्त है, तो इन कुछ चमत्कार दिखावां जद हुवे। तो माँ जगदम्बा एक भाटण को रूप धार और राजा ने आवतो देखे और अपूठा फिर जावे भाटण को रूप धार्योड़ा। तो राजा पूछण लागे कि भाई एड़ी औरत कुण है जो आज मने देख ने अपूठा फिर गया, कांई बात है, कोई गलती हुई है, कोई चूक हुई है तो क्षमा चाहूं और इन्हें पूछां तो सही, तो कांई पूछे ने कांई बात होना है। अरे काली तो कंकाली दुर्गा, ए सकत भवानी दुर्गा, सकत भवानी दुर्गा, सकत भवानी। ओ, आए मैया सकत भवानी। अरे लाले लाले, लाले लाले, मैया। बोलो जगदम्बे मात की। तो केवे राजा उदयादिप आपको नगरी रे मायने आवे और माँ जगदम्बा ने भाटण बण्योड़ा ने पूछण लाग जावे, अरे औरां दिनां सखियां थे खुले मुंडे रहती, आज पीठ फेर पाछा कियां फिर गयो राज। मने देख रे अपूठा क्यों फिरा हो, कांई बात है, कोई गलती हुई, कोई चूक हुई है तो क्षमा चाहूं और आप सच्ची बात बताओ। माँ जगदम्बा केवे भाटण बण्योड़ा के राजा, अरे साची बतायां डर थांको लागे, क्योंकि आप राजा हो और आपने झूठी बात कह दियां तो दाय नी लागे और सच्ची बात केवां तो मने डर लागे। हे राजा, म्हे आपने कीं बात नी कह सकां। बोले क्यों भाई, एड़ो कोई अन्यायी थोड़ी हूं मैं, आप सच्ची बात बताओ। बोले राजा, डर लागे, आपने साची बात नी कह सकां। इतनी बात सुणे और राजा कांई समाचार सुणावे, कांई जग माँ जगदम्बा सुणे। अरे साची तो बताए सखियां ए बिरमा रा बाचा थाने, बिरमा रा बाचा थाने, बिरमा रा बाचा रे। ओहो। हाय माजी बिरमा रा बाचा। अरे बाचा में, अरे बाचा में तू तो माँ जगदम्बा राजा ने सच्ची बात बतावे, कांई राजा ध्यान लगा के सुणे, कांई बात बणे। थारे दो मुंडा पर राजा रे, डाढी मूछ कोनी रे राजा, डाढी मूछ कोनी राजा, डाढी मूछ कोनी रे। अरे राजा, डाढी मूछ कोनी राजा। अरे मेलां मांयने, अरे मेलां मांयने टाबर कोनी खेले मोरा। मेलां मांयने टाबर कोनी खेले मोरा। आगे तो आगे भैरू रे डमरू बजावे भैरू, डमरू बजावे भैरू, ओ डमरू बजावे। अरे भैरू डमरू बजावे। अरे लारे लारे, अरे लारे लारे, मैया चली आवे वाला। हे जी। तो केवे, अरे साची बतायां सखियां बिरमा का बाचा, बाचा चूकां तो ऊभा सूकां राजा। ए सखी, थारे म्हारे वचन है, सच्ची बात बताओ, थाने सातों ही गुनाह माफ है। माँ जगदम्बा के आप हकीकत बात है, कोई म्हारो ते कीं करोला तो कोनी। बोले, थाने सातों गुनाह माफ है, कोई दंड नी दूं थाने, थे सच्ची बात बताओ। माँ जगदम्बा के राजा, म्हे जात का भाट हां और आप सुबह सुबह घरां रवाना हो, तो देखो, आपके मुंडा पर डाढी मूछ कोनी। पहली बात तो आ है कि मुंडो बाई को सोक और थाके मायने कोई फर्क कोनी। दूसरी बात, आपके मेलां रे मायने कोई बाल गोपाल नी है, अजमाल जी महाराज के नाई बांझिया है। इतनी बात केवता ही राजा रे बड़ो चिंता हो जावे। तो पहली तो आदमी ने बांझे आदमी को मुंडो कोनी देखता, और आले ज्यादा टाबरां को कोनी देखता। क्यों, कोई पीसाळो आदमी हुवे और ज्यादा टाबरां को बाप हामो मिल जावे, जणा मुंडो अपूठो फेर ले के 100 रुपया मांग ले लो 5 किलो आटा का। तो राजा ने बड़ो दुख होवे और राजा केवे के भाटण जी, मैं कोई री आत्मा नी दुखाई, कोई ने देखो दंड नी दियो, लेकिन भगवान इतनी कमी राख दी जिको तो म्हारे कने कोई उपाय नहीं है। आदमी कां के आगे नी थाक्या करे, एक औलाद के आगे थाक जावे। नहीं हुवे जणा तो अबियां देख लो, डॉक्टरां कने इलाज करता फिरो, जेड़ा वेद आळा कने देख लो, पिया खुआओ और हो जावे जणा औलाद कनूं सोटा की खाओ। तो माँ जगदम्बा केवे के राजा, आप चिंता मती करो, आप जगदम्बा रा भक्त हो और माँ जगदम्बा रो नाम लो और शंकर भगवान की तपस्या करण बैठ जाओ, थाने पुत्र की प्राप्ति जरूर एक दिन मिलेगी। तो राजा माँ जगदम्बा रो स्मरण करे और शंकर भगवान की तपस्या करे। और राजा रे देखो एक दिन माँ जगदम्बा री एड़ी कृपा हुई, एक लड़को जन्मे। वो लड़को जगदेव, जद जगदेव जन्म लेवे तो बीरी सौतेली माँ ले जा और नार री गुफा के मायने बिने गेर देवे। तो माँ जगदम्बा एक सिंगणी बण और बीरा आंचल को दूध चुंगावे और जगदेव ने होशियार करे। जगदेव आपको चालो चालो धारा नगरी के मायने राजा जयचंद के नौकरी करे। और राजा जयचंद एक दिन स्नान करता देखे तो जगदेव ने कोई चूक नजर आ जावे तो जगदेव पूछबा लागे और कांई राजा ने झाळ है, कांई बात हो। अरे अन्न बीकनेरो राजा रे, धन बीकनेरो राजा, धन बीकनेरो राजा, धन बीकनेरो। अरे राजा, धन बीकनेरो राजा। तो कहवा लाग जावे, जगदेव पूछे राजा, ए राजा, आपरे अन्न भी घणेरो, धन भी घणेरो, पण ओ थाके एक तो छाती के मायने खाडो है, जो एक तो कोई बचपन को है, कोई खेजड़ी खूंटा पर पड़ोड़ा या कोई ऑपरेशन हुयोड़ो है? इतनी बात कहते राजा ने झाळ आ जावे। अरे के तू काई पूछे मेरा डोड्यां का नौकर, ओ म्हारे छाती में खाडो कियां पड़ गयो राज? ई खाडा के बारा के मायने तने बताऊंला तो 2-4 दिन की हाजरियां भर्योड़ी है जकी अठे छोड़ जाएगा। बोले क्यों भाई? बोले आ ई तो बात है, कई नौकर देख ले जाता रिया क्यों? और जाबा की थारा शादी की तैयारी है। जगदेव आपको रीस कर ले और राजा ने देखो रीस के मायने काई कहण लागे। अरे तू मत जाणी रे राजा रे कमसल को जायो रे मानो, कमसल को जायो राजा, कमसल को जायो रे। ओ, अरे राजा कमसल को जायो। ओ छाती रे, अरे छाती रे बताया तो मेटोला, छाती बताया रे तो मेटोला। ओ आधी आधी रात म्हारे भेरुड़ो आवे मेला, भेरुड़ो आवे मेला, भेरुड़ो आवे रे। ओ, अरे म्हारे भेरुड़ो आवे बोला। म्हारी रानी संगे, म्हारी रानी संगे चौपड़ पाता खेले वाला। म्हारी रानी संगे चौपड़ पाता खेले वाला। ढोलिया को पागो मेरो रे छाती पर मेले भेरू, छाती पे मेले भेरू, छाती पे मेले। ओ, अरे म्हारे छाती पे मेले बोला। म्हारी रानी रे, म्हारी रानी रे, म्हारी रानी संगे चौपड़ पाता खेले बोला। तो कवे, अरे तू मत जाणी राजा मने कमसल को जायो, और साची बतायां थारो दुखड़ो मेटूं महाराज। ए राजा, आ मत जाणजो के मैं राज दरबार के मायने राज सिंहासन पर बैठा हां, और वो कोई एरो गेरो आदमी है, मैं भी एक राजपूत को लड़को हूँ, एक राजघराणा मायने निकलेड़ो हूँ। म्हारा भी पिताजी एक राज सिंहासन पर राज करे और थारे जियां का ए राजा है जका तो म्हारा पिताजी के नौकरी करे। पण मैं म्हारी माँ के कारण बीको काटबा रे वास्ते अठे थारे हाळीपणो करूँ। राजा इतनी देख और जगदेव ने केवे राजा के भाई है तो कोई घर घणारा रो टाबर, पण इने आपणो दुख सुणावां तो काई ठा आपणो दुख दूर कर देवे। जणा केवे के जगदेव, अरे आधी आधी रात म्हारे भेरू आवे और म्हारे मेलां मायने रोळ मचावे और म्हारे मेल के मायने आवे जणा देख ले के वो रेडिया, ट्यूबलाइट, FM, television फोड़ फोड़ार नक्की कर जावे। और वो ढोलियो है बी ढोलिया को पागो म्हारे छाती के ऊपर मेल और म्हारे रानी के साथ में वो चौपड़ पासा खेले। रोजीना रो काम है, देख ले के ओ सेनानी मंडगो छाती के मायने। तो जगदेव केवे कि आप राजा हो के पांच गांव को हूँ। अरे पांच गांव का हो, थारी छाती को तो घाव ही कोनी भरीजे, थे काई रक्षा करो। इतनी बात कहते ही राजा नीची नाड़ कर ले। तो जगदेव केवे राजा, एक काम करो, आज कोई नौएक पेड़ी की डांग तेल पायोड़ी दे दियो मने, और थे जको देख लो ताण कूटीर सो जाओ। राजा मन में विचार करे रे, कई आवे जका आ ई केवे, पण एक ही म्हारी सहायता करण वाळो कोई कोनी। तो जगदेव केवे, आप आज अजमार तो देखो। अब राजा ने दोरिया माथे सुवाण देवे और ज्यों राजा के टेम घड़ी होवे और राजा री नींद उड़ जावे, राजा ने पसेवो पसेवो हो जावे, जणो कोई पाणी जरिया की उकाळी दियोड़ी होवे और बिने पसीनो होवे, बी टाइप का आपको राजा री फड़फड़ी लागे। तो जगदेव राजा ने कांई समाचार केवे, कांई राजा सुणे। अरे आज की रात राजा रे निर्भेदे सो जावो राजा, निर्भेदे सो जावो राजा, निर्भेदे सो जावो रे। अरे राजा निर्भेदे सो जावो राजा। अरे आधी आधी रात म्हारे बेरुड़ो आयो मेला, बेरुड़ो आयो मेला, बेरुड़ो आयो रे। ओ, अरे म्हारे बेरुड़ो आयो बोला। अरे जगदेवा ने, बिको जगदेवा ने भाई कोडो तोड़्यो बोला। अरे जगदेवा ने भाई कोडो तोड़्यो बोला। आगे तो आगे भेरू रे डमरू बजावे भेरू, डमरू बजावे भेरू, डमरू बजावे। ओ, अरे भेरू डमरू बजावे। तो जगदेव पूछवा लाग्यो के राजा, आज की रात थे निर्भीक सो जाओ और थारे ढोलिया को पेरो मैं देसूं महाराज। थे कोई प्रकार की चिंता मत करो, कई दिना की नींद है जकी आज ही काढ़ लीजो। अब राजा सो जावे तो कांई टेम घड़ी हुवे, नींद उड़ जावे। उन्हों भेरू को टेम हुवे और घूघरा सांकळा रड़खड़ातो आवे। जगदेव आपको देख मौको और यान की गोडा के ऊपर बट्टी ठोकी तो गोडा की बेल्टिंग खोल दिया। भेरू मन में विचार करे रे, आज शेर ने सवा शेर आपणा गांव के मायने एड़ो कुण मिलगो? तो कदा कदा कांई मिल जाया करे। ज्यादा होशियारी भी काम कोनी दिया करे। एक कोई मुसलमान है जको आपको कांई करो, चौधरी साहब ऊं बातेड़ो कर लिया। चौधरी साहब ने कह्यो, चौधरी साहब, रोजीना आपां एक ठोड़ बैठा, एक ठोड़ हथाई करां, चाया पाणी पीवां हां, पण एक बात को कह्यो छोटो जवाब दे सको कांई? चौधरी साहब कह्यो, खुदा बख्शिया, तू कह्यो जकी बात शॉर्टकट में कह दे। अच्छा। हाँ। तो चौधरी साहब ने पूछ्यो कि मने इतनी बात बता दो, आ खुदा की खुदाई कुण जाण सके? कि देख भाई सुखी, ये बातां म्हारो कोनी बतीजे, तो 100 रुपया है जका मैं तने दे सकूं। 100 रुपये की शर्त कर लिया आपका, कांई करो देखो, बातचीत करबा लाग्या। और खुदा की खुदाई अब चौधरी साहब के बतावां कांई। उन्होंने चौधरी साहब के भाई देख, गाड़ी भाड़ो थारे लाग, म्हारे साझी हो जाए। पूछामण का ने लेगो जको ले जा, अर बा लिचाण आळा गोगोर आळा नळा का मांय ठेक्यो बी खुदा बख्शिया ने कह्यो, देख ताळा भाजी अठे ने जको जेसीबियां कोनी चलाई और माळा भाजी अठे तगारिया कोनी नाखी के आ खुदा की खुदाई करेड़ी है, बे नळा हाथ। क्यों? आ 25 की साल जद बरसात हुई ही, बी टाइम का बाळा पड़ेड़ा है, जणाड़े तो नरेगा ही कोनी चाली। ओए होए। जणा कह्यो के लो भाई 100 रुपया दे म्हारे, कह्यो खर्चा पाणी का चाहिए। ले 100 रुपया आपको चौधरी साहब वापस आयगा घरे। दो-चार दिना के बाद के मायने वो खुदा बख्शियो मन में विचार करियो, चौधरी करी तो खराब के बैलेंस घलाता 100 रुपया को तो चौधरी। एन कर आपका कांई करो, दो-चार दिनां बाद में कियो, चौधरियां जनाड़ा तो खाडा देड़ा बतार लेगा, पण अब काले थाने पसीनो आ जाई। बोले, अता पचा ही कोनी। आई की, ये तो बातां में काम काढां। अरे कियो, मने एक बात बताणो पड़ी, कियो म्हारे मन की बात बता देवे, जिने रुपया 400 देऊं रोकड़ी की। अब मन की बात को कांई ठा, भाई जी कह दे मैं जाफरी खाऊं और कह दे नहीं, नहीं, मैं तो हाले सोरठ खाऊं। हैं? ई बात को कांई नहीं उड़े जणा आपका कांई करो, चौधरी थांडा अठे बाऊ डेढ़ होशियार। वे कियो देख, अठे थारे म्हारे बीच में बात कोनी बताऊं, गढ़ के मायने चाले तो बठे फैसलो होवे आप। अब देख लो, खुदा बख्शे जो कोई मिजाज में मावे कोनी, आपां कांई ठा कांई पूछ लियो क्या। और चौधरी ने आज आवे कोनी, आटा के मायने 100 का आयो, रुपया 300 आपणे हाथ आई के बदी। आपको लेगो दरबार के मायने ले जा। राजा साहब विराजमान, सबळा गांव का लार होगा बीके। कियो भाई चालो, चौधरी है जको जीवतो पर्चा देवे। कियो मन की बात बताऊं जणा पर्चो ये एक तरह। अब आपका ले जार भेळा होगा। चौधरी ने कियो कि भाई आज कियां भेळा होया हो? खुदा बख्शे पहली बोलगो सा, कियो म्हारो तो प्रश्न है, को उत्तर है। तो कांई बात है? कियो म्हारी मन की बात बताओ, जिने 400 रुपया रोकड़ी देऊं। ठाकर साहब कियो भाई 200 रुपया म्हारी तरफ और है। अब आपका कांई करो कि एक साइड नजर फैलावा लाग्यो, मन की बात को कांई नहीं उड़े, की पतो नहीं लागे। एन करता करता आपका कांई करो के चौधरी साहब ने स्कीम घणी, मेमोरी 2 GB की भरी, जणा नजर पड़ी ठाकरां को। ठाकरां के कांई टाबर टोळी कोनी आई है या। जणा आपको नजर पड़ता ही आपका ठाकर साहब कह रे, भाई घरे कांई है, विचार बातां ही करी कि या कोई भरोसा राख बता। कियो ठाकरां कांई बतावां, थांके ऊपर ही बात आएगी। कियो कांई है? कियो ओ इका मन में आई है कि थांके टाबर टोळी कोनी और थे घणा ही देवता के फिरया और घणा ही झाड़ाळा कने फिरया हो, पण ओ आपका खुदा मालिक ने याद करे कि हे खुदा मालिक, आ ठाकरां के एक लड़को हो जावे या लड़की हो जावे तो मैं राजी, म्हारो खुदा राजी, म्हारी खाला राजी। आ इका मन में नहीं होती ने पूछ ल्यो, और नहीं तो पीसा देवा ने मैं तैयार हूँ। अब ठाकर साहब को राज, ठाकर साहब पूछे, अब अरे बना कोई आपां धमका दे तो देख लो पसीनो हो जाए। ठाकर साहब के बोल खुदा बख्शिया कांई मन में है? कियो ठाकरां आ ई अरदास करियो इन्हाने, कि भाई इन्हां के एक लड़को हो जा तो मैं राजी, म्हारो खुदा राजी। चौधरी कियो देखो, खुदा बख्शिया पकड़ के 100 रुपया थारे कने खुला नहीं है, तो तू एक काम कर, 100 रुपया मैं दे दूं तने और 500 को बंदियो दे देगी। और थारे कोई बात पूछणी हुवे तो म्हारा फोन नंबर ले ले, मिस कॉल दे दीजे, मैं घंटी खुद कर लूं। तो चौधरियां ने कियो कोई पाड़ोसियां का ही नंबर है चौधरियां, जका ही मैं डिलीट करूं, उड़ाऊं, थांको पाड़ोस को नंबर ही कोनी रेवा दूं म्हारा फोन। तो शेर ने सुआ शेर मिल जाया करे, तो भेरू भी गोडा ने हाथ में ले ले, जाणे कोई क्रिकेट को बैट लेतो हो। और आपको रवाना होवे, माँ जगदम्बा कने जावे, माँ जगदम्बा मन में विचार करे रे, गयो जणा तो साफ सीधो हो, अरे ऊंचो नीचो कुण होवे चोर की नाई, कांई बात है, तो भेरू ने कांई पूछे और कांई कहण लागे। अरे कुण तने कूट्यो रे बेटा रे, कुण तने मारो रे भेरू, कुण तने मारो लाला, कुण तने मारो। अरे भेरू कुण तने मारो रे राम। तो केबा लाग जावे, अरे कुण तने कूट्यो बेटा, कुण तने मार्यो और आज कुण थारो बायो गोडो तोड़्यो? ए बेटा, आज ए हाल कुण कर दिया थारा? माँ जगदम्बा ने कहे के माँ, अरे मने कोई नहीं कूट्यो, मने कोई नहीं मार्यो। और एक जगदेव नाम नौकर आयोड़ो है, जको देख ले, मारे गोडा रे माथे एक ही बटीड़ ठोकी जिता ने कियो, काम आई गयो। जगदेव रो नाम लेते ही माँ जगदम्बा मन में विचार करे, रे भेरू, वो थारो भाई है। माँ जगदम्बा ने भेरू केवण लागे, माँ, अरे वो भाई वे चाहे और होवे, मने बीको माथो ल्यार देवे जकी बात करके। माँ जगदम्बा के भेरू, इने बख्शीश कर दे। अरे मारे एक आंचल को दूध तू चुंगड़ो और दूसरा को जगदेव चुंगड़ो है, तो वो थारो भाई है। के माँ, मैं नहीं बख्शीश करूं और तू मने बीको माथो ल्यार देवे जकी बात कर। तो भेरू को हठ पूरो करण की खातर और राजा जयचंद को सत देखवा रे वास्ते माँ जगदम्बा एक भाटण को रूप धारे और आए राजा जयचंद के दरबार में रवाना हुए। कई बात नहीं देखो। अरे उठो रे भेरू म्हारो रे सिंगड़ो पिलाणो रे बेटा, सिंगड़ो पिलाणो बेटा, सिंगड़ो पिलाणो रे। ओ, अरे भेरू सिंगड़ो पिलाणो। अरे राजा रे जयचंद ने जाचणे वाला बोला, ओ राजा जयचंद ने जाचणे वाला बोला। आगे तो आगे भेरू रे डाक चलावे भेरू, डाक चलावे भेरू, डाक चलावे। अरे भेरू डाक चलावे वाला। अरे लारे लारे मैया चली आवे बोला। ओ लारे लारे मैया चली आवे बोला। काली कंकाली दुर्गा, काली कंकाली दुर्गा, जगत भवानी मैया, जगत भवानी दुर्गा, जगत भवानी। तो केवे, अरे उठो बेटा मारो सिंगड़ो पिलाणो। अरे राजा जयचंद ने जाचण चालो हो। आगे तो आगे भेरू डाक चलावे, लारे मैया चली आवे हो। माँ जगदम्बा और भेरू दोनों रवाना होवे और राजा जयचंद के दरबार में जावे। तो राजा जयचंद माँ जगदम्बा ने भाटण बणोड़ा देख ने केवे, भाटण जी, आप इतनी तकलीफ क्यों करी? बोले, राजा, मैं तो जात का भाट हां और जजमाना ने जाचवा रे वास्ते आया हां, कुण दातार है, कुण दानी है, इन वास्ते पिछाण करण के वास्ते आया हां। माँ जगदम्बा ने केवे के भाटण जी, आप दरबार में चालो और जरूर पिछाण करो और जाचो जजमाना ने। माँ जगदम्बा जगदेव ने देख और थोड़ो घूंघटो काढे और राजा रियां बळ जावे। राजा केवे, रे भाई, आ कोई गिंवार गांव की है बात कांई है भाटण जी, थाने पतो कोनी है, आप दरबार में खड़्या हो और थे मारा नौकर ने देख तो घूंघटो काढ्यो और मारे सामने यान का बैठा हो, जण कोई दादा कने पोती बैठी वे ज्यूं। बोले, राजा, ई बात को जवाब दूं मैं थने। तो कांई केवण लागे राजा? अरे थे तो कहीजो या भाटणी है असली गिंवारा भाटण, असली गिंवारा भाटण। थाने मनावां म्हारी ये जगदम्बे मैया मोटी, जगदम्बा मैया मेरी, जगदम्बा मैया रे। ओ, अरे म्हारी जगदम्बे। तो केवे, अरे थे तो कहीजो भाटण असली गिंवार हां, कोई गावड़ा गांव आयोड़ा हो, बात कांई है। और म्हारे ई नौकर ने देख घूंघटो काढ्यो और म्हारे सामने से उघाड़े मूंडे फिरो। बोले राजा, अरे थे तो मने कायर लागो और जगदेवो दानी मोटो लागे हो राजा। ओ नौकर है जको मने दानी लागे, और थे तो कियो कायर आदमी हो, थाने तो मिनखां का डोळा डरो के। इतनी बात केवतां ही राजा ने झाळ आ जावे। और राजा केवे, जाओ भाटण जी, पहली दान ई नौकर कनूं लियो, अन ओ देवाळ ज्यादा लागे। भाटण जी के मने उम्मीद है, ओ म्हारो दान देई और म्हारी इच्छा पूरी करे। जगदेव मन में विचार करे के भाटण जी, क्यों गेले चालता थांकने है तो कोई गमावो। मैं तो ई राजा कने देख लो नौकरी करूं और बचपन हूं ई राजा कने पळ्यो हूं और म्हारा पालन पोषण ओई करया, म्हारा ब्याव सगाई ओई करया है। तो मैं कांई दान दे सकूं तो राजा जेतन ने हरा सकूं, म्हारी इतनी औकात नहीं है। माँ जगदम्बा केवे, राजा जगदेव, तू जरूर दान दे सके और थारे कन दान है। बोले, देखो भाटण जी, मैं कोई कन हाथ फैला और भीख मांग र आपने दान नी देऊंला, नी म्हारे राजपूत घराणा के मायने दाग लाग जावेला। के थारे कन दान है, वो दान मांग, तू वचन देवे तो। माँ जगदम्बा इतनी बात के तो जगदेव के, थारे म्हारे वचन है भाटण जी, दान म्हारे कन है, वो ही मांगजो। बोले, जगदेव, दान मांगू? के मांग। तो माँ जगदेव कनूं कांई दान मांगे और कांई देण लागे। अरे शीश दिया ते राजा रे जेतन हारे राजा, जेतन हारे राजा, जेतन हारे। ओ, अरे राजा जेतन हारे राजा। अरे शीश को रे, अरे शीश को रे, दान मने दे दो मोरा। ओ शीश को रे, दान मने दे दो मोरा। ओ काली कंकाली मैया, काली कंकाली मैया, जगत भवानी दुर्गा, जगत भवानी। आया मैया जगत भवानी। तो केवे, अरे शीश दिया से राजा जेतन हारे। ए जगदेव, ओ थारा शीश को दान तू मने दे देवे, तो राजा जेतन हार सके, बाकी तो नहीं हारे। अब जगदेव जद आपको शीश दान में नहीं देवे, तो वचन दियोड़ो रेगो, वचन हार हो जावे। तो माजक तमाने कहे के भाटण जी, ओ म्हारो शीश आपके अर्पण है, आप उतार सको म्हारो। बोले, मैं नहीं उतारूं। तो के थारे राणी का हाथ उतरावे और तू मने बख्शीश करावे तो मैं ओ दान लेऊं, नहीं या कोई माथा उतारती थोड़ी फिरूं के महाराज। इतनी बात कहता ही जगदेव देखो मेल के मायने जावे और जगदेव की राणी जगदेव की सूरत उदास देख और कांई कहण लागे देखो। तो मेलां में जावे और कांई कहण लागे देखो। अरे राजा चल मेलां गयो और राणी पूछे बात, पूछे बात। वो चांद सो के राजा चल मेलां गयो, राणी पूछी बात। अरे चांद सो मुखड़ो कियां, पिया हुई अंधेरी रात। ए पतिदेव, रोजीना आओ जणा आपको मुंडो या मरकरी की नाई पळपळाट करे, आज तो चिमनी में टोटा है, बात कांई? इती बात कहवे के राणी, ओ म्हारो शीश है जको मैं दान में देर आयो। बोले, थे भांग खायोड़ा हो, बात कांई है? के नहीं, नहीं, भांग नहीं खायोड़ा, मैं दान में देर आयो, हकीकत ही। आज तने कोई सिखा दिया, बात कांई है, माथो कोई दान में दिया करे कांई? दान में देणो है तो देखो, दो ही कांगड़ा है, दो ही आंखें हैं, हाथ है दो, दो पग है, आंके मांयनूं एक आइटम दिया था तो ही घणो ही हो गयो। बाकी माथो देर कांई झुंझार बणो कांई की? थे बहुत गलत काम कर्या है, माथा आधा छोड़ो क्यों? के नहीं, तू म्हारो माथो उतार के वो खांडो ल्या। के भगवान, हे पति, म्हारो तो ओ माथो आज उतरे न कोई काल उतरे, कोई गोभी को फूल तोड़ियो तो बाड़ी के मायने काट देते हो। आजकल वाले तो देख लो, 20 माथा साथ उतार दे बार। और पहली वाली पतिव्रता ही और आपको धर्म निभाती, इण वास्ते पति की आज्ञा मानती। तो जगदेव ने आपकी राणी पूछण लागे कि ओ शीश दान में क्यों दे दियो, एड़ो कांई घाटो लाग्यो थारे, जको कांई कहण लागे। अरे जो राणी रे कहती नरेशनियो, राणी रे कहती नरेशनी, किण कारण शीश दिया रे दिया। निकेत नरेश ने किण कारण शीश दिया रे पिया? ए पतिदेव, थाने शीश देणो हो जणा माऊं हथेलेवो क्यों जोड़्यो? बोले, म्हे इतनी बात सोचता जणा तो देख लो, म्हारो मामलो पार ही कोनी पड़े। फौजी इतनी बात सोच र जावे कांई के भाई आपां ने मरणो है, बठे गोलियां पाणी है, आपां ने ब्याव कोनी करणो है, चाहे कोई हो। तो राणी, तू म्हारो टाइम बर्बाद मती कर, म्हारो शीश है जको उतारे जकी बात कर। तो जगदेव के मैं वचन दियोड़ो रेगो, वचना के कारण श्री रामचंद्र जी ने 14 वर्ष को वनवास हुयो। वचना के कारण राजा हरिश्चंद्र है जका देखो आपके राणी ने और कंवर रोहितास ने बेच दियो और हरिजन के घरे देख लो के भाई नीर भर्यो। और राजा मोरध्वज ने देख लो वचना के कारण केड़ो कष्ट पड़्यो। एका एक औलाद ही जकी ने चीर और देख लो वे सिंह ने अर्पण कर दियो। तो मैं तो म्हारो एक शीश ही दान में दे रह्यो हूँ। तो कांई केवण लागे देखो। जगदेव के मैं वचनहार नहीं हूँ। मैं राजपूत घराणा रे मायने जन्म लियो, तो मैं पीछे पग नहीं मेलूं। तो कांई करे देखो। ओ रघुकुल रीत सदा चल जाई। तो जगदेव माँ जसोदा ने करके लग जावे। राणी ने केवे, राणी, अब शीश उतारे जकी बात कर और म्हारो टाइम बर्बाद मत कर। और राणी आपकी देखो छाती बजर की कर लेवे और जगदेव को शीश उतार माँ जगदम्बा ने अर्पण कर देवे। माँ जगदम्बा ले शीश और राजा जयचंद के दरबार में जावे। राजा जयचंद के, भाटण जी, आप दान ले आया? बोले, हाँ राजा। के मने तो पहली ध्यान हो, ई थाली के मायने कितोक दान दे दे ही, 2.5-3 किलो आखा घाल दिया रे, कोई बेस दे दियो लोग चौक। बोले, नहीं राजा, जो जगदेव दान दियो है, वो थारी सात पीढ़ी में नहीं दे सके। बोले, एड़ो कांई दान है, म्हाने दिखाओ तो सही। जगदेव को शीश उघाड़ दिखावे और राजा की आंखें आज के देख लो, कोई 00 वाट को बल्ब है, ज्यूं बारे आय पड़वा लागी। और राजा मन में विचार करे रे, आप माथो लेन आयगा जगदेव को? बोले, हाँ, आप पहली वचन दिया कि पहली दान थे नौकर से ल्याओ, बीके बाद में चौगुणो दान देऊं। अब वो चार लड़ा है जको आप दान दे रहो, एक माथो जगदेव दे दियो, अब चार शीश आप उतार दो। राजा जयचंद केवे के भाटण जी, म्हे घर में सामुदा चार तूतड़ा हां और मैं ही माथा उतार दे देवां, म्हाके तो पोळा ही है क्यूकर। बोले, देखो थारा बचना को कांई होसी? बोले, देखो भाटण जी, मर्दा की जबान और गाड़ी का पेड़ा फिरता गिरता ही ठीक लागे, के म्हाकी कोई फिक्स थोड़ी करियोड़ी के भाई थाने दिया ही सरे। म्हारे कोई जरूरी कोनी बची। तो माँ जगदेवा ने कांई केवण लागे देखो। दानी घणो जगदेवी राजा बीको ही धन माल है। अरे धन घणेरो राजा थारे, तू दान में कंगाल है। दानी घणो जगदेव राजा। और भी कोई धनमाल है, और धन घणो राजा थारे कने, तू दान में कंगाल है। कहावत है बडेरां की कि भाई चणा है जठे दांत कोनी, दांत है जठे चणा कोनी। धन दे देवे तो भी आदमी की नीति कोनी देवे, और नीति दे देवे तो भगवान देख लेवे कि बीने मजदूरी करबा जिसी राखे। तो दान हर एक के बस की बात कोनी है। कांई हो, कोई एक लोभी आदमी आपको तीर्थ यात्रा करवा ने गयो, जार आपको कांई करियो, खाली घाट आ जठे देख्या, खाली घाट देख्या भाई, ई घाट पर तो ए महाराज का साथी कोई कोनी, क्यों पोळो है बी घाट पर चालो। अब महाराज ने तो थांटा है कि यां पहली बास आवे कि भाई जुजमान कठीनूं आवे। अच्छा। आप आपके धंधा सबने ध्यान रेवे जणा आपका कांई करियो, एक घाट खाली हो, बी घाट माथे जान और आपको स्नान करबा लाग्यो। जित्याने महाराज पूजगा जणा कियो, ल्यो भाई जुजमान बारे आओ, पूजा पाठ करा द्यो। वो मन में विचार करियो, 2:30-3 बजे की लाई के मायने महाराज ने तो पाळा ही कोनी। और मैं घणो ही छाने छाने जार के घाट माथे स्नान करण की खातर आयो हूँ, फेर भी महाराज ने ठा पड़ गई। कोई बात कोनी, के लेवाळ तो आपां नूं कांई है। महाराज आपका कांई करियो, बिने बारे बुलायो और तीर कने है जको बांकी पूजा करावा लागे। मन में विचार करियो, बेटो देवाळ तो कीं कोनी है। महाराज आपका कुंकुम मोळी काने गमावा, बी तीर परो रेत उठा और बीके तिलक कर दियो। उदासी आई गई मुंडा पर, मन में विचार करियो, महाराज को रोळी मोळी कीं कोनी लगाई की। जणा महाराज केवे के केवे पंडित सुण रे लोभी जोशी का परवाण, ये गंगा जी की रेत ने तू कुंकू कर जाण, क्या रेत ने जकी कुंकू के बराबर काम करे की? कियो महाराज हकीकत में, कियो हकीकत में, कि आ मिले कठे है? लोग कई किराया भाड़ा लगार जावे, जका का हाथ कोनी आवे की, और थारे तो फोकट में आता है। जणा कियो महाराज, ईको कांई होया करे, कोई नेग एक दिया करे कांई, कियो दान दक्षिणा? कियो तो भाई ये आंधा आदमी ने ठा है की। महाराज ने आपका कांई करियो के इतनी बात कही तो महाराज आपणो गमछो उतार बिछा लियो और थैलो मांड लियो और देखो कांड कतो लटाई की। अब वो लोभी आदमी कांई पाणी के मायने एक मींडकी पकड़ ली, मींडका और मींडकी, कासबा और कासबी रेवे घणा ही, जळ का जानवर तो रेवे ही। अब छोटी की मींडकी पकड़ हाथ में महाराज ने दान देवा लागी। कियो केवे पंडित सुण रे जोशी लोभी का परवाण, ई गंगा जी की मींडकी ने तू गऊ कर जाण, ओ थाने दान देऊं कियो। आ पूरी जियां बा तीन टेम गाय दूध देवे है, बीकी बराबर कार करे, कियो रिजको खुआ, खळ खुआ, और चोखो तीन टेम दूध कियो 9 किला धार कम कोनी देवे कियो। तू खावे जको खाजे और पाड़ोसियां देजे, बाकी डेयरी के मायने भेजे जा। वो कियो यार, कियो महाराज, कियो लोभी इयां करे कांई है, कोई मींडकी कोई दान हुया करे कांई कियो? कियो थारो बाप तने चावड़िया ला दे मारे रगड़बा ने। और कीं कोनी, मोळी को तांतो ही बांध देता आपने और कांई। तो जगदेव की खातर माँ जगदम्बा कहे कि राजा, मैं कोई चीज की भूखी नहीं हूँ, मैं तो एक थारे ज्यान का राजा को सत देखबा वास्ते और म्हारा भेरू को हठ पूरो करण की खातर। जगदेव को शीश वापस जोड़वा लागे तो जगदेव को शीश धड़ पर हूँ उतरियोड़ो देखो, आवाज देवे माँ जगदम्बा ने। बोले, भाटण जी, मैं वो शीश वापस नहीं दूं। बोले, क्यों? कि मैं राजपूत को लड़को हूँ, जो दियोड़ो वचन है वो वापस नहीं लेऊं। बोले, मैं ओ दान, ओ शीश जको वापस जोड़बो चाहूं। कि नहीं, मैं बिल्कुल नहीं जुड़ेलो मातो। अब घणी कोशिश करे वो शीश वापस नहीं जुड़े, तो माँ जगदम्बा देखो अपनी शक्ति में एक नारियल बणा और नारियल को शीश बणा और जगदेव के धड़ के लगावे और बिने वापस जीवन दान देवे। इण प्रकार देखो आज जगदेव पंवार को धरती पर अमर नाम हो जावे। और जगदम्बे मात की, बोलो भैरवानाथ की जय हो। बोलो दानी जगदेव पंवार।